गामां के मजाक देखण आळां नै म्हारी राम राम। रोशनी। हाँ। बेबे, कोई मजाक मुजूक सुणा। मजाक सुणाऊं? अच्छा बेबे। एक बुढ़िया अर चंडीगढ़ अपणे बेटे गेल डिगर गी। चंडीगढ़? हाँ, और उसके बेटे नै मानी अक मेरी माँ का कदे आड़ै जी ए ना लागै। अच्छा। और तन्नै बोला, माँ, ये आंटी है ना पड़ोस की, ये सारी सांझ नै घूमण जाया करें। अच्छा। तू भी घूम आया करे। अर वो ले रही थी निरंकारी का नाम। वो दो जणी आगे न्यू कहंदी जा, "निरंकारी, निरंकारी।" उसकी माँ का समझ में तो आई नहीं। अर तै न्यू बोली, वो बोला, "तू ही लंका, तू ही लंका।" आण के घर अपणे बेटे नै बोली, "ए बेटा, मैं नहीं जाऊंगी इनकी गेल।" बोला, "माँ, के बात हुई?" "अरे, इधर लोग न्यू कहंदी गई है, मैं उनका पाछे थी, तू ही लंका, तू ही लंका, मैं कोन्या जाऊं बेटा इनकी गेल।" वो अपणे गुरु का नाम लेंदी जा। हाँ, उसका समझ में आवे ना। उसका समझ में नहीं आवे, देसी बुढ़ी थी बेचारी। अगर वो लंका लंका करें तो फिर मन्नै भी को लंका ही कह दे। अर गामां में लंका कहणा में काली मानने। काली मानने है। हाँ। अरे बेबे, एक फिर न्यू चुटकुला और बता दूं। हाँ, बता। दो सासू बहुआं की होगी लड़ाई। लड़ाई? लड़ाई होगी। अच्छा। लड़ाई होगी तो अब बहू वासण पाटी लेकर पड़ गई। हाँ। काम करे नहीं कुछ भी, बोल रहे नहीं। आया सांझ नै छोरा, न्यू बोला, "के बात है? अक के हो गया? अक वो के गया? जमावरण का काम हो रहा है।" मरूंगी। मरूंगी। कर दो क्या? हाँ, फिर क्यूकर बचे? हाँ। चल डॉक्टर का, ना डॉक्टर का रोग कोई ना। और? बोला, "मैं बता दूंगी, करना पड़ेगा।" ले बोला, "मैं क्या है, नहीं नाटूं, तू बता दे।" तू मरिए ना। हाँ, तू मरिए ना, किम्मे करवा ले तू। हाँ, जमा। अब बहुत प्यारी लग गए हैं, किम्मे करवा। तेरी माँ नै गधे पर बैठा के और काला मुंह करके और एक लोटा पानी का दे दे, और वो पानी का लोटा मन्नै प्यावे तेरी माँ, जब बचूं। अच्छा। बोला, "तो कुछ भी बात कोन्या।" हाँ, राजी हो गया छोरा। बहुत राजी होगी, छोरे नै भी न्यू साधारण किया, तो कुछ भी बात कोन्या। तो वे छोरा घणा स्याणा था। छोरा डिगर गया ससुराड़े। अच्छा। जाकर नै बोला, तो सासू माँ, "नमस्ते, आजा बेटा, आजा बेटा, क्यूकर आ गया?" बोले, "आ गया के, तेरी बेटी की माँ मरण नै हो रही है।" अच्छा। "बेटा, न्यू क्यूकर, दिखाई नहीं किते?" बोला, "दिखा ली, और वा न्यू कह मेरी माँ नै बुला दो।" "चल बेटा, मैं तो तैयार सूं, किम्मे भी करवा लो, अक एक काम करना पड़ेगा।" बोला, "तन्नै गधे पे बैठ के और काला मुंह करके नै और पानी का लोटा लेकर वो तेरी बेटी ताईं प्याणा है।" हाँ। "ये बेटा, तो कुछ भी बात कोन्या। मेरी बेटी बच जाओ। मेरी बेटी बच जाओ बेबे।" हाँ। काला मुंह करके गधे पे बैठा दी और पानी का लोटा दे दिया। और बाहर दिखा दी कि ले, मैं या मेरी माँ रही। काले मुंह, हाँ। काला मुंह में पिछाण में पिछाण में आवे नहीं। हाँ। दे दिया पानी, पी लिया। और तो बहू नै बोली, देखी बहू की चाल है, वो छोरे नै, वो छोरा देख तेरी माँ का के बना दिया, के बना दिया। हाँ, ले। मुंह काला और पानी का लोटा हाथ में, और मेरे ताईं पानी प्याया। वो छोरा न्यू बोला के, "देखी मर्द की अठफेरी, आंख खोल के देख, माँ तेरी है के मेरी।" हाँ, देखी मेरी हथफेरी, हाँ। आंख खोल के देख ले, माँ या गधा पे बैठी थी, या तेरी है के मेरी? अपनी माँ दिखा दी फिर, अब मेरी माँ तो यार, काला मुंह तो इसका हो रहा है। फिर रोवै, फिर रोवै बेगन करे, मेरी माँ का काला मुंह। हाँ, ना। देख ले रे रे। बोले, गल काटे थी और किसे का, बोले, अपना रही अपना रही कटा। काला मुंह करवाओ उसकी माँ का। हाँ। पर होना तो चाहिए नहीं वो, उसका जरूर होना चाहिए। चाहिए ना। अब अपनी माँ सबने प्यारी लागे। एक अब वो न्यू आवे है। तो चाहे सासू हो, चाहे बहू हो, गलती ना तो गलती बताओ। बताओ। तो एक और चुटकुला ही सुना दूं आज तो तन्नै। चुटकुला ही सुना दे भी, तो लगत मार। लगत मार। हाँ। एक जना दो शादी करा रहा था। दो ब्याह करा रहा? दो ब्याह करा रहा। हाँ। अर बेबे करड़ी आगी लामणी। अच्छा। लामणी हम तो न्यू कहा करो बाजले, बाजले। बेबे, और वो दोनों उठदे लड़न लागी तड़के। अच्छा। कदे उसने डाटा, कदे उसने डाटा, कोई सी नहीं डाटा। बुलारा की ढाला मुश्किल हो रही है। मुश्किल हो रही। और बाहर वो बालक दराती ले खड़े। हाँ। "पापा आ जाने, आ जाने।" "अरे बेटा तुम तो चल लो, मैं आ जाऊंगा।" फिर न्यू बोले वो बालक, "पापा, हम चलना, तू न्यू करिए, तीसरा ब्याह करा कर जब आ जाइए।" दो तो करा दिए। अब फिर तो सारी उम्र समझाने में रही है, काम की टाले है। हाँ। हाँ। गेहूं काटण की नहीं, सारी उम्र की टाले। सारी उम्र की टाले, गेहूं तो हम आपा काट आवे, तो तीसरा और ब्याह करा दे। करवा ले बोले, फिर बेरा लाग जाएगा, तने वो सारी उम्र समझौता में लग रही है। लग रही है। हाँ, तो ये छोटी सी एक बात बता दूं तने। अच्छा, छोटी बात बता। तो ये पहले बड़े बडेरे न्यू नहीं कहा करते, अच्छे माणस की तो पंजा बैठे, अच्छी बात बताओगा। और वे बुरे आदमी की तो चाहे सिरहाणे बैठ जा, बुरी काम नहीं होंदा। के बुरा आदमी का सिरहाणा भी माड़ा। हैं? माड़ा है जमा। अच्छे की पांद भी माड़ी। तो वे बेचारा एक भिखारी था। भिखारी था, रोज रेल में जावे, भीख मांग के ल्यावे। तो कोई 10 दे दे, को पाँच, को दो, को टाल कर दे, अपना खा ले उनका के रोटी पाणी। तो उसने एक दिन फेर, कई दिन हो गए न्यू जांदे ने। एक दिन बहुत बढ़िया वो हो, आता एक पेंट कोट आला और बड़ा ही अफसर बैठा है, सूटकेस ले रहा है, हाँ, अच्छा माल देगा। ये तो सोचता से बिना मानना नहीं देगा। उस धोरै गया, साहब गाली जो कुछ है। तो फिर उन्होंने बोला, अब भाई, जिंदगी में लेना ही लेना सीख्या है। हाँ, नौजवान तू। नौजवान, तेरा हाथ पा मालक ने दे रखे हैं। हाँ। तू लेना ही लेना ना सीखे, कुछ तो तू 1 रुपये का दान कर दे, दान करना सीख। हाँ, कभी कभी देना भी सीख। 1 रुपये का दान करेगा, मालक तन्नै 10 गुणा देगा। अर तो बोला, साहब, मैं के करूँ, मैं कित तै ल्याऊँ? मेरे धोरै तो कुछ भी कोन्या, ये 10-5 रुपये मिले ही ना, मैं खा जाऊँ। तो उसने खूब समझाया। अरे। और जब तो आ गया वे, रात ने उन्हें नींद ना आई। के दूं? अब के करूं, उसकी तो बात मानण की है। सारी जिंदगी क्यूकर भिखारी बणाया रहूंगा, जिंदगी का के बेरा कितने दिन की है। तो अगले दिन एक पार्क में तै फूल तोड़ ले गया 10-5। अच्छा। वो फूल दे दे, सुंघा दे, सबने को बहुत बढ़िया खुशबूदार फूल। और वो भी फूलां ने सूंघ के कोई 10, कोई 5, कोई 20, हाँ। उसका अच्छे पीसे हो गए। 2-3 दिन तो उसने न्यू ही तोड़े पार्क में तै। फिर वो पार्क वाले ने मना कर दी। बोला, भाई, हम एक दिन भी नहीं तोड़न दिया करदे, तू ले घणे ने हाथ पांव जोड़े है। हाँ, जाते। 2 दिन ले गया भाई वैसे। तो उसका 3 ना 4 दिन में अच्छी आमदनी होगी। हाँ। उसने सोचा, एक तो फूल मोल लेण लाग जा। मोल के फूल ले आवे और गुलदस्ते बनावे, माला बनावे, और वो खूब बिकण लाग गए उसके तो। हाँ। उसका तो ऐसा करम चढ़ गया, वो तो न्यू होंदे होंदे उसने तो फिर छोटी दुकान कर ली। अच्छा। अच्छा, दुकान कर ली तो अपना खूब फूल ले आवे और माला बनावे और गाड़ी लागी सजण धोरै तै। खूब फूलां तो वा वैल्यू घणी रह ना आजकल। हाँ। उसने एक और ला लिया, इतना काम बध गया उसका, उसने तीन चार दुकान बना ली। वो तो खूब वो हो गया, व्यापारी बन गया बड़ा। जब ये परमात्मा ठावे है ना, हाँ? यो नहीं बेरा, ये मंगता ने भी ग्राहक ने चढ़ा दे है। हाँ, मतलब और जब यो गिरावे है ना, तो न्यू नहीं बेरा, अगर राष्ट्रपति ने भी खड़े बैठा दे। हाँ, तो पहुंचा पकड़न की बात सै। हाँ, और तो फिर उसने तो कई दुकान होगी, कई नौकर हो गए, वो तो उनका ऊपर हो गया भी जमा, सुथरे कपड़े पहरे, अपना खूब इशारा हुआ। वो तो एक दिन फिर कई साल पाछे, हाँ, वो व्यापारी फेट गया उसने। गाड़ी ले? ना, रेल में ही। रेल में ही? स्टेशन पर वो भी उतर लिया और वो भी उतर लिया। इसे कपड़े वो पहर रहा जिसे व्यापारी पहर रहा था। साहब नमस्ते। अक नमस्ते, अक पछाण्या? अक ना भाई, नहीं पछाण्या। अक देख, कई साल पहला मैं भिखारी था और भीख मांगो था। आपने मेरे ताईं इसी बढ़िया शिक्षा दी थी, अक सारी जिंदगी भीख मांगण में नहीं पूरा पटेगा, कुछ दान करना सीख, जिंदगी में आया है। देना भी सीख। देना भी सीख। तो अच्छा, फिर उसका ना लखा हुआ है, ओए है तू। यूं तो करे। हाँ? इतना ऊंचा चढ़ गया, अक आपने इतनी ऊंची पैड़ी पर चढ़ा दिया मैं, और मैं तो आपके पाँव पकड़ू हूँ। बोला, ना भाई, ऐसा नहीं है, कोई भी नहीं, तन्ने मेरी बात मान ली, हम तो सब ने अच्छी शिक्षा दिया हम। तो तन्ने मेरी वा बात मानी, तो आज इतनी ऊंची सीढ़ी पर चढ़ गया तू, नहीं तो तू सारी उम्र न्यू धक्के खावे, झोपड़ी में रहे। आज बोला, मैंने मकान भी बना लिया, दुकान भी खरीद ली, और आज मैं आपकी ढाल रहूं, मैं पूरा व्यापारी बन गया। तो वे भी अच्छी सीख मानण का तो, हाँ? गुरु जी भी कहा करें हैं। हाँ। न्यू कहा करें हैं, अक मांगण मरण समान सै। हाँ। मत मांगो कोई भीख, मांगण तै मरणा भी अच्छा ही है, सतगुरु की सीख। ठीक है। हैं, और तो वे जब न्यू भी कहा करें, जब नौजवान हट्ठा कट्ठा दरवाजे पे आ जा, हाँ, और जब भिक्षा मांगे, तो उसे भिक्षा नहीं दो, शिक्षा दो। हाँ। न्यू शिक्षा दो भाई, कमा के खा ले। अरे भाई, हाथ पाँव तेरे सलामत सै। हाँ। आज तो ये रोटी खवा दी और आगे है ना तो मतलब हम करके खाइए। करके खाइए। और जतन मांगण में मतलब घणा ज्ञान आवा था, तो तेरा मालिक हाथे पा कोन देवे और पड़्या पड़्या मांगी जा रहे। तो तेरा हाथ पा दे रखे हैं, हट्टा कट्टा, कोई हारी बीमारी नहीं, बूढ़ा ठेरा नहीं, तो उसको शिक्षा दो, भिक्षा नहीं। तो शिक्षा भी सबका ना लागदी, उसका तो इसी लागी। उसका राम राम भी।